राजनांदगांव में लोकसभा चुनाव के अंतर्गत 4 जून के होने वाला मतगणना के तैयारी के आज समीक्षा करे गिस। इस संबंध में जिला निर्वाचन अधिकारी और कलेक्टर संजय अग्रवाल हा छत्तीसगढ़ स्टेट वेयर हाउसिंग कॉरपोरेशन के बसंतपुर कैंपस स्थित मंडी परिसर के निरीक्षण करिन, जहां की मतगणना होना है। ये मौका में कलेक्टर हा मतगणना पर्यवेक्षक, मतगणना सहायक, micro observer, agent, press, media, अभ्यर्थी और दूसर प्रतिनिधि मन के गतिविधि के जानकारी दीन। संगे संग किहिन कि कोई भी व्यक्ति ला अंदर में मोबाइल फोन या कोई इलेक्ट्रॉनिक गैजेट लेके प्रवेश करे के अनुमति नहीं रही। गोपनीयता भंग मत हो, एखर सेती mobile phone, iPad, laptop, smart watch, camera या इलेक्ट्रॉनिक उपकरण ला भी प्रतिबंधित रखे गए हे। संगे संग पान, गुटखा, बीड़ी या अन्य मादक पदार्थ के भी प्रवेश या ले जाना प्रतिबंधित रही। कलेक्टर ह बताइन कि हर राउंड में 14-14 टेबल में मत के गिनती करे जाही, ओखर बाद परिणाम की घोषणा करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।